एक मिनट आइए। रउआ का लगे नहीं ए रउआ का लगे नहीं बबुआ के बबुआ भइल बा खुशी भइले बा ठीक न। हम चाहत नहीं बबुआ के खुशी में रउआ एगो ठुमका मार देती तो मन गाजर हो जाए। ना ना एकरा आवे के पड़ी। आदमी के जब खुशी होला तो पता क्या करला सरकार हम बताओ तनी ठीक नु। 20 रुपया झिल्ली रात भर हिल्ली। आदमी के जब खुशी होला तो पता बा क्या करला 3 गो काम करला। जे दिल से सुनी ओकरा तो सब कुछ भेटाई, जे हेजा से सुनी हेजा से सुनी ओकरा कुछ ना भेटाई ठीक नु। पहला क्या करला भैया अगर अच्छा लागेला आदमी के खुशी होला तो पहला तो नाचबे करेला ठीक। और दूसरा कपड़ा फरेला ठीक नो। और तीसरा पैसा लुटावेला। लेकिन रउआ में बताई ईमानदारी से का कल चाहत नहीं। रउआ अपन कपड़ा फरवावल चाहत नहीं कि नाचल चाहत नहीं कि पैसा लुटावल चाहत नहीं। हम पैसा लुटा देम नाचू। हेलो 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 ई बात भले हम चाहते जरा भैया खाली सबके थप्पड़ी बजा दे तो सबके ताली बजा दे। और ऐसे ना वैसे ना वैसे ना भाई गमछा बानू हमरा के पता बा बड़ा रउआ रंगदार होई बड़ा रउआ के प्रोग्राम कइले बानी। लेकिन फर्क थोड़ा थोड़ा बाटे है तनी गमछवा तो नहीं है ओढ़ी ना सही से ओढ़ी। हां तनी अगर भैया का भाव अच्छा लागी तो सबके तनी थप्पड़ी बजा दी भैया सबके ताली बजा दे। अरे जहाँ जैसन तहाँ तैसन मरद के दर्द ना बुझल तो मरद कैसन यार तनी मरद होलो तनी हल्ला क के तनी थप्पड़ी बजा के बताओ भैया सब कहू वाह की का। अरे ओढ़ी ना जेगा मैं हर ओढ़ली सो। रुक रुक हम बताओ तनी के ओढ़े के बा ठीक ना। हैंग करे के बा हैंग ओढ़े के बा तनी थप्पड़ी बजा सब कहू ताली बजा के बतावे। ले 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 एक बार हम ओढ़ ली अच्छा अच्छा ठीक बा हम ओढ़तन ठीक ना। लेकिन नाचे के पड़ी रहुआ ठीक बा। हाँ कि भूअर भूअर बाल रे होरी लवा के भैया ठुमका लगा के चली अरे छौड़ा होना रहो कि भूअर भूअर बाल रे होरी लवा के भूअर भूअर बाल रे होरी लवा के भूअर भैया ये तरह अच्छा लागत नहीं खे लागत नु। हाँ सब केहू कहे नहीं खे लागत हाँ सब केहू थप्पड़ी बजाए तब अच्छा लगे ठीक ना। सब केहू हाथ उठा ले बिल्कुल सीधा सीधा सभी लोग हाथ उठा लीजिए भैया के लिए। तनी रउआ न उठाए रउआ बड़का पापा लागो बबुआ के लगाओ नु खिला देनी सबको तनी हाथ उठा ले बिल्कुल सबको भाई ए ऑपरेटर रउआ उठा ली महाराज सबको ताली बजा के जब भैया नचे सबको थप्पड़ी बजाई हाथ उठा के कि भूअर भूअर बाल रे होरी भूअर भूअर बाल रे होरी लवा के भूअर बाल रे हो। और का भैया अब भाभी कहाँ बड़ी ये हैं। अरे हमारा भाभी हाँ हम सुने राहुल भाभी बबुआ की मम्मी कहाँ बड़ी भाभी हम चाहते हैं एक बार रहुआ आ जाए। देखिए भैया ठीक ना रहुआ तो सब पूछते बनी लेकिन हम चाहते हैं भाभी एक बार रहुआ आ जाए ऊपर आ जाए ना है स्टेज पर आ जाए। हाँ आ जाए तनी हमारा भैया भाभी खाती दोनों जोड़ी खाती तनी सबके तनी थप्पड़ी बजा दे सरकार तनी जोरदार ताली बजा दे हो। हाँ हम चाहते नहीं दोनों बेकत जब एक बार ठुमका लगा दे तो लागी जे हाँ सब कुछ उजियार हो गए कि ना सरकार। हाँ सही बात मानू। हाँ भाभी सुनी हाँ बबुआ के हम गोदी में ले ठीक नू। और उससे पहले 501 रुपये की व्यवस्था कर ली फिर ले गोदी में। हाँ भैया और रहुआ तन ठीक नो तन ठुमका लगा जो तो मनाई सरकार है तू मर्दा भसुर हो कि ससुर हो बीच में कहीं डिस्टर्ब करते रहे। हाँ आई भैया एक बार फिर से वही अंदाज में भाभी रहो ठीक ना। और सबके हाथ उठा ले बिल्कुल सीधा सभी लोग हाथ उठा ले जा कि भूअर भूअर बाल रे होरी लवा के भूअर भूअर बाल रे होरी लवा के भूअर भूअर बाल रे होरी लवा के भूअर
ऐसा हेलो भैया और का कि बबुआ के मम्मी होई और महलो के रानी कि पापा होवे रंगदार रे होरी लवा के भैया ऐसा ना भाई भाई 20 टकिया से काम नहीं चलेगा ठीक न लेकिन हाँ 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 ऐसा ना भैया हम चाहते नहीं भाभी जब एक बार नाच दे तो सब लागी तो सब कुछ ठीक हो गए भाभी आई ना रहुआ आई है आई थोड़ा बीचे में से कगरी रहा तू कहे भोग भोग बसाता है यार भाभी आई कि बबुआ के मम्मी होई महलो के रानी बबुआ के मम्मी होई महलो के रानी रउआ तनी कगरी आज आप यहाँ बैठिए तो हेजा के बैठो बैठो ना मर्दे हेजा बैठ जा गोड़ छुओ तनी तार तू बैठ जा स्थान को दो हाँ कहे से कि भैया थोड़ा थोड़ा डिस्टर्ब होला मामला ठीक न कि भैया कि बबुआ के मम्मी होई और महलो के रानी कि पापा हमें रंगदार रे होरी लबा के पापा हमें बबुआ के मौसी आयल बड़े कहाँ बानी बबुआ के मौसी केने बानी और बबुआ के मौसी होई और काजल राघवानी काजल राघवानी के तो सब केहू जानते होई हाँ आइए आपका इंतजार उन्हें कहाँ जाते रहा नहीं जाता पीछे देखो हने आई ना हने आई हाँ वहाँ के लगे कहाँ जाते नहीं रहुआ हने आई हाँ अब बबुआ के मौसी होई मुँह पर से हेन न हटाई भैया गलती कहता नहीं हाँ आप इधर आइए हाँ आई कोनो बात नहीं है हाँ, बबुआ के मौसी खाली तनी सबके थप्पड़ी बजा दे भैया सबके ताली बजा दे हाँ एमे सबसे ज्यादा थप्पड़ी पता बा के बजेले बा जे भैया के भाई लोग बाते बजेले बा है ना हाँ जल्दी आई कि बबुआ के मौसी होई और काजल राघवानी अब बबुआ के मौसा कहाँ बने मौसाइल बने बबुआ के कहाँ बने हाँ देखी जेकर जेकर हम नाम ले वो स्टेजे पे आई ठीक नु नाचे के पड़ी हम जानते नहीं कोनो बात नहीं कि हम 100 रुपये लौटा दे फिर जान दे अरे हमारा को 100 गो दे तो 100 गो हम लौटा दे बेने से लेकिन नाचे के पड़ी बबुआ के मौसी न जियो तो ठीक रही ना जी सब केहू कहे ए हमारा चाची रउन बोले ठीक रही नु हाँ कि बबुआ के मौसी होई मैं नहीं नाचूंगी कि बबुआ के मौसी होई हने आई और काजल राघवानी मौसा होवे शाहरुख खान रे होली लगा के मौसा होवे शाहरुख खान रे होली लगा के मौसा होवे शाहरुख खान रे होली लगा भूवर बाल रे होली लगा के भूवर बाल रे होली लगा के भूवर बाल रे होली लगा के भूवर बाल रे होरी लगा के
लो तहन लोग खड़ा बारो लो तो थोड़ा थोपरी ऊपरी बजावल कर लो ठीक ना बजेबो लो ना हाँ मोए मोए लइको कुल एकदम रंगदारे बना सब तनी हम चाहते नहीं तनी बबुआ के तनी एक बार हमरा गोदिया में दे देती वाह बड़ा सौभाग्य के बात हट जाओ हटो हटो जियो राजकुमार बबुआ बड़ा गोर बजी क्या बात मामा घर से एल बका हेलो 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 हो कि बबुआ के बुआ होई बबुआ के बुआ बनी आइल बनी हाँ देखी अच्छा ना वो बोल दे भैया सुनी है ना सुनी ए मर्द है लइकवा चिल्लाता काय हो ए बबुआ के पापा है बबुआ के नेग लाई फिर बबुआ के ले जाई नहीं तो हम अपना घर ले जाई हाँ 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 तो बबुआ के नेग लाई तब न दी अरे हमार बबुआ कि बबुआ के बुआ होई और सुन के चिड़ैया बबुआ के बुआ के न बनी रुआ है तो रुआ काहे इतना शांत बनी कि बबुआ के बुआ होई सुन के चिड़ैया बबुआ के बुआ होई सुन के चिड़ैया भैया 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 बबुआ के नेग लावे के जल्दी से बबुआ के दूध पिया के सुतावे के ठीक न बबुआ ढेर औजियार देख ले बा चिल्लाता कि बबुआ के बुआ होई और सुन के चिड़ैया बबुआ का फूफा कहाँ बनी ए सुनिए बबुआ फूफा कहाँ बनी देखिए अच्छा कोनो बात नहीं कि बबुआ के बुआ होई सुन के चिड़ैया और का पापा होवे रंगदार रे होरी लबा के भूवर भूवर बार रे होरी लबा के साहब रुके के यही में न धो दी जाए भैया का नाम हो नौवो पारा परी बता दीजिए बड़ा अच्छा लगे आदरणीय माननीय हमारे घनश्याम यादव भैया जी की तरफ से